ओखर तो मुड़ी ल पापा ह मसक दे हे। जय जोहार संगवारी हो। तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, बड़ा खुशी के दिन हे, काबर कि आज हमर 10,000 फैमिली, मतलब 10,000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए हे। तेकर उपलक्ष्य में हमर बबा हा कुछ गा के बताही गाना। गाने गा देता। तो बहुत बहुत आभार हे संगवारी हो, आप मन के मया दुलार अइसने बने रहे और अइसने सपोर्ट बरसाए रहू। और चलो, आज तो एंटरटेनमेंट करबो, बहुत मस्ती करबो। आज गुल्लू मन असन में नाचबो, आज डीजे डांस करबो, है नहीं रे? वहाँ रुके रहा ना अभी तो। हाँ ना, नाचबो ना यार, अभी रुके रहा ना, गोठियान तो दे। संगवारी हो, यही खुशी में हमन हा अभी अपन हरेली के एक दिन पहली वीडियो रिलीज करबो, जेमे हमन हरेली के कुछ गीत, कुछ लाइन लिखे हन, तेला आप मन बर प्रस्तुत करबो। तो एक दिन पहली देखे बर रेडी रहू, और बड़ा जबरदस्त वीडियो आने वाला है। और बहुत सुंदर गाए हे हमर दुजेन भाई ह, तेला मैं ह गाए के कोशिश करहूँ। तो आप मन देखू, बहुत सुग्घर गीत हे और पूरा तिहार के लिए बने हे वो गीत ह, है ना। कैसे हमर तिहार मनाथन और कैसे खेलथन कूदथन, वो में सब मतलब एक एक स्टेप ह पूरा, मतलब वीडियो के माध्यम से और गाना के माध्यम से दर्शाबो। तो चलो, अभी अपन मन नाचथन गाथन, एंजॉय करथन, आज के दिन ला सेलिब्रेट करथन। आज तो केक नहीं काटन, लेकिन एंजॉय इसने कर डरबो हमन हा। तो रेडी हे हमर नचइया मन हा, दू झन कलाकार मन हा। तो चलो, यहाँ पे लाइट चालू हो गए, अब डीजे डांस करथन अपन मन। का गाना में नाचहू ते मन बताओ आप। मैं कौन जगह मारे बिच्छी? अउ ते कौन से जगह मारबे बिच्छी? थोथना में। मोर थोथना में नाचहू, नाच डारो ना भाई हो। कौन से गाना लगाओ रे किड़िंग लाल? कौन जगह बिच्छी मारी थी? कौन जगह बिच्छी मारिस हे? अभी अपन मन चलाबो हिरेश सिन्हा के नवा सॉन्ग ला, ते कोन गांव रहिथस, ठीक है। संगवारी हो, नाचे के बहाना में कदे रहन खुसर के जाके। चले ते नाच रे, चलो देखइया है। धीरे में मत ना, थोड़ा दूरिया में जा। दूरिया। गोरी तोरे नाम बता देना, पूरा तोरे नाम बता देना। एक्टिंग करे नहीं आ रे, नाचे ल उसने भल आथे रे। अब देख, अब गुल्लू अब नाची, अब किड़िंग लाल हा। चल बेटा नाच दे, अब नाच के दिखा दे रे तोर भाई ला कैसे नाचथे रे, एक्टिंग करके नाच दे। तो स्पेशल गाना लग गया, अब नाचे ल पड़ही तुम दोनों ला, ठीक है? हाँ चलो रेडी रहा। चलो ऐसे, ता एक से एक स्टाइल में नाचे कर ऐसे। हाँ ले, ऐसे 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 करे कर ना का। बैगा झाड़ देना गा, चढ़े हवे बिच्छी उतार देना। काला केस? बाजा बजाबे? त इसने में कौन बजाथे? शीश ला रख भैया, 80 रुपया के शीश चाहिए, 80। के रुपया के? 80। हाँ, त। आए? आओ। दोनों कोई नाचो ना धर के, बोल के नाच, बोल के, गाना ल गात गात। थोड़ी बहुत दोनों संगेरा। चला मचेरी। यो जावत जावत आप मन बर एक बहुत सुंदर गाना गा है गुल्लू ह, तो ओला सुनो आप मन अउ मजा लो। देख न गोरी मम्मी, गाय हा तो भाग गे, अभी तो जमनाथे हमर घर तो। चल ना तो पहाटिया तो बुलाए ल जाबो तो। चल ना गाय के ऊपर हरदी लगाबो, फिर गाय के हरदी ला धो के जाबो घर। सबो के सबो हमर तो बखरी में मत्ता, हमर तो बखरी में कंदी कोला। बिच्छी तो निकलाथे, चन्ना दादा देखबे, चन्ना दादा मारबे, मारबे तो मर गे, ओखर तो मुड़ी ल पापा ह मसक दे हे। ए, तालियां, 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 तालियां। मैं अच्छा गाऊँ ना? एक नंबर गुल्लू लाल। अब कल से ना तोला पेप्सी मिलही एक ठो। हाँ। आओ, तहूँ गाबे तब मिलही। वी देख, वी पीछू कोन आत हे, वी दे। संगवारी हो, आज के लिए बस अतना ही। आज ए कारण वीडियो नहीं बनात हों मैं संगवारी हो, काबर कि एकर तबीयत ह थोड़ा ठीक नहीं हे। आप मन देख सकते हो, गुरगुराए हुए हेबे, जेकर वजह से। दिल से बहुत बहुत धन्यवाद, आप मन के सपोर्ट अउ मया दुलार इसने बने रहे। ये चैनल ला सपोर्ट करो, इसने सीजी धर्मू कॉमेडी चैनल ला भी सपोर्ट करो आप मन ह, अउ ओमे मया दुलार बरसाओ, काबर कि ओमे बहुत सुंदर सुंदर जबरदस्त जबरदस्त वीडियो आवत हे और बहुत मजेदार मजेदार कॉमेडी डलात हे, तो बिल्कुल ओमे जाके एक बार देखो आप मन अउ मजा लो, काबर कि एमे ब्लॉग आही अउ ओमे कॉमेडी आही हमर मन के तीनों झन के। चलो नेक्स्ट वीडियो में मिलथन आप मन। हाँ, तो गुल्लू मन के नानी गाँव मुसवा घलो रहिस हे, अउ का रहिस हे? वो देख का निकल गे घलो कथे। तो चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। अउ कीरा, अरे कीरा, बुबू। का बोलथे? बुबू। तो चलो संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नए हो सब्सक्राइब कर दो। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। धन्यवाद। जय श्री राम, राम राम, जय जोहार।